अम्मा ढेबरी पुट थांव त धोई ॾे मूंखे चांहि डुक त पियां मां। अम्मा मां फेमिनिस्ट आहियां, पंहिंजो कमु पाण कर, ॿ हथ अथई, हर शइ अथई, काथे लिखियल आहे त माना धीअ जेका आहे उहो कमु करे या मां उहो कमु कयां। तोखे बि ॿ हथ ॿ अखियूं नकु थी सभु कुझु तोखे उहो ई सेम आहे जेको मूं वटि आहे, मां छो तुंहिंजो कमु कयां। छोरी इहो फेमिनिज़म त पहिरियों मर्दनि जे लाइ हूंदो हो न, त मर्दनि खे जेको आहे मां खाधो न करे ॾींदसि, ईअं न करे ॾींदसि, कपिड़ा न धोई ॾींदसि। हाणे इहो तूं मायुनि जे लाइ बि शुरू कयो आहे छा? हे लखो लानत न हुजई, बुछड़ी कंहिं जाइ जी हे धीअ थी आहे। तूं त मूंखे पुणायो आहे पूरे ॻोठ में, माण्हू मूंखे सहेलियूं मुंहिंजी सभु चवनि चई कहिड़ी धीअ ॼणी अथई जेका तुंहिंजे चवण में ई न आहे। बेफ़ज़ील जी औलाद। छोरी हे कीअं वेठी आहे बाहि ॾियाए करे, सिधी थी वियो। बुछड़ी कंहिं जाइ जी, तोखे त मां ॼणे फाथी आहियां, ख़बर हुजे अहिड़ी बुछड़ी निकिरे हा त मां तोखे ॼमण महिल इनड़ीअ ते न हो ॾेई करे मारे छॾियां हा। लो बैठ गई सही से। मेरा जिस्म मेरी मर्जी में जैसे बैठूं। मुंहिंजी मर्ज़ी मां हीअं वेहां भली, मुंहिंजी मर्ज़ी भले मां हीअं वेहां, मुंहिंजी मर्ज़ी भले मां हीअं वेहां। ही वञे थी कर हणा आहे पादर, उथो वञा बेफ़ज़ील थी रन। अम्मा ढेबरी ॿुध छा आहे वरी। पुट मां हीअ जेका अछा वार कया आहिनि न अब्बा, इहा मां जेको आहे उस ते न आहिनि कया मां। हे जेके तव्हांखे ॿुधाइनि था न फेमिनिज़म, पंहिंजा कपिड़ा पाण न धो, ईअं अलाए छा, इहो मूंखे त नालो बि नथो अचे पियो, त इहे तव्हांजा ख़ैरु ख़्वाह न आहिनि। ऐं इहो ई वेस्टर्न जी जेका फिलासफ़ी आहे, हाणे वेस्टर्न में ॾिस पाण छा आहे जेको आहे सो हर ॿार जेको आहे सो डिप्रेशन जो मरीज़ लॻो पियो आहे, साइकोलॉजिस्ट एतिरा आहिनि माण्हुनि खां वधीक। त इहो छा थींदो आहे जो मिसाल ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेका मोहबत थींदी आहे नी, उहा हिक ॿिए ते डिपेंडेंट जॾहिं माण्हू थींदो आहे नी, हिक ॿिए ते दारोमदार हूंदो आहे नी, पोइ मोहबत थींदी आहे। भला पहिरियों बि जॾहिं सोसाइटियूं हूंदियूं हुयूं त छा हूंदो हो, जेको इंसानु हिन में रहंदो हो, छा नालो अथसि इहो, गारनि में रहंदो हो, पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदो हो, न कंहिंजी ॾे वठि न। पोइ इंसानु रियलाइज़ कयो नी अम्मा त जेको आहे सो इंसान खे हिकिड़े ॿिए इंसान जी ज़रूरत आहे, मर्द खे या औरत खे हिक ॿिए जी ज़रूरत इन करे आहे जो ॿई हिक ॿिए जे लाइ ठहिया आहिनि नी अम्मा। पोइ हिकु हो जेको आहे हुनखे बि हिकिड़ी शइ करे ॾींदो हो। ईअं मां इहो नथी चवां पई त जेको आहे सो मायूं ई जेको आहे सो घर जो कमुकार करनि, ज़रूरी न आहे। जेके मिसाल ॿाहिरों कमु करे थियूं अचनि, जॉब थियूं करनि पियूं, त उहे जेको आहे सो घर में नौकिरियाणियूं बि रखनि थियूं पियूं, छो नथियूं रखनि पियूं। मुंहिंजी सहेली आहे नी यज़ेबी, हिन जे घर में मासी ईंदी आहे, जेको आहे सो करे वेंदी अथसि कमु, पोइ उनजो मुड़ुसु थोरी उन खां कमु कराईंदो आहे। इहो ज़रूरी न आहे पुट, पर इहो आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे मोहबत। हाणे मिसाल माई बि पंहिंजो कमाए, मर्द बि पाण कमाए, पोइ हो न माई खे लेखे न माई मर्द खे लेखे, पोइ इहा कहिड़ी ज़िंदगी। पोइ फैमिली में न पोइ तव्हां अलॻि अलॻि रहो। हाणे मां अमेरिका मुशी आयसि, मुंहिंजी दोस्त जो क्रिस्टीना जेका आहे सा माना मुड़ुस खां तलाक वठी वेही रही, पहिरियों ॿार हुयसि, हाणे ॿार खे जेको ॿियो मुड़ुसु वरितई उहो लेखे ई न। ॿार जेको आहे सो पंहिंजी माउ बि एतिरो कमनि में बिज़ी जॉब कंदी आहे, हू वीचारो डिप्रेशन जो मरीज़, नंढड़ी उमिरि में वीचारो डिप्रेशन जो मरीज़, ऐं हो सोचे त माना जेको आहे सो अलाह तोखे नेकी ॾे, जेको आहे सो त माउ इहा आहे, पीउ जेको आहे पराओ आहे, प्यारु नथो ॾे पियो, पोइ उनजी कहिड़ी ज़िंदगी। वीचारो मां सां अचे करे रोई ॾे, मां त खणी ॾाॾी वारो प्यारु ॾियांसि, पर आई मां सां पराई माई सां एतिरो प्यारु कोन थींदुसि नी। त इन जे करे चवां थी त इहो फेमिनिज़म अंग्रेज़ पाण ई गुम आहिनि, फाथल पिया आहिनि। हो सोचनि था पिया त असां छा करे छॾियो आहे पंहिंजी ज़िंदगीअ सां, ऐं तव्हां वरी चए फेमिनिज़म। अम्मा तुंहिंजे करे मुंहिंजूं सहेलियूं मूंखे जेको आहे सो ताना हणंदियूं त तुंहिंजी माणे जेको आहे सो इहो फेसबुक ते अलाए कहिड़ा कहिड़ा वीडियो थी रखे पई, अलाए यूट्यूब ते अलाए कहिड़ा कहिड़ा वीडियो थी रखे पई सिंधी मुसविरिस्टिक ते। हिन मूंखे ॻाल्हि हिकिड़ी, मां हिकिड़ी सची क़ुरान जो कसम थी मूंखे ॻाल्हि ॿुधाए, हे जेके फेमिनिज़म जी ॻाल्हि कयो थियूं मायूं, पंहिंजे मुड़ुसनि खे छो नथियूं ॿुधायो इहे ॻाल्हियूं, उन्हनि खे सम्झायो जेके तव्हांखे सुठे तरीक़े सां रखनि बि न। रोड ते ॿुधाइण में छा थींदो, शहर में छा चवंदा आहिनि, शहर में शोरा ऐं बगल में शोरा ऐं शहर में ढिंढोरा, बगल में शोरो सुम्हारे वेठियूं आहे, उनखे ॿुधायो नी त तूं असांखे जेको आहे सो हक़ु ॾे, ऐं जेको आहे सो असांखां कमुकार न कराए। बाक़ी रोड ते छा इहो पंहिंजो जेको आहे सो तमाशो करणु थियूं अचो पियूं बाहि ॾियांव करे। अब ॿुध वञी त
अंग्रेज़ जंहिंखे माना इन्हनि जी फिलासफ़ी हुई उहे पाण इन्हनि शयुनि मां बेज़ार आहिनि ऐं साइकोलॉजिकल बीमारियूं डिप्रेशन एंज़ाइटी अलाए छा छा वठी वियो अथनि छो जो त फैमिली सिस्टम न आहे असां वटि जॉइंट फैमिली सिस्टम आहे माना सॼो ॾींहुं का न का जेको आहे सो हिक ॿिए सां माण्हू मिले थो ॻाल्हाए थो पियो कचारियूं थो करे पियो ऐं जेको आहे सो हिक ॿिए सां मोहबत आहे असां में उन्हनि वटि मोहबत किथे आहे रुॻो जेको सो लश्ट लॻी पई आहे बसि हिकु माना हिक ॿिए खे सुञाणी न ॿिए ॾींहं ते हिकु दफ़ो मिलिया पोइ ख़तमु इहा कहिड़ी ज़िंदगी आहे भई इहा त जानवरनि वारी ज़िंदगी आहे नी जे जानवर पाण मिलंदा हिक ॿिए खे सुञाणींदा न आहिनि पर बसि जीअं हूंदो आहे इहा कहिड़ी ज़िंदगानी आहे जंहिंखे तव्हां प्रमोट था कयो पिया ऐं ॿियो मां इहे फेमिनिस्टनि खे हिकिड़ी अर्ज़ु कंदीसांव मुंहिंजी ॻाल्हि खे बुरो न मञो हाणे शाहे जो ॾिसो न त मिसाल जी ॻाल्हि ते तव्हां जेके फेमिनिस्ट खे प्रमोट कयो था पिया जेके अणपढ़ियल माण्हू आहिनि जेके ॻोठनि में आहिनि उहे ॾिसंदा त पढ़ियलियूं मायूं जेके आहिनि सो रोडनि ते एहतिजाज थियूं कंदियूं अथनि मेरा जिस्म मेरी मर्ज़ी थियूं चवंदियूं अथनि त उहो पंहिंजी अञा औरतुनि ते वधीक सख़्ती कंदा त मतां ऐं बि न ख़राबु हुजनि त इहो त तव्हां माना इनडायरेक्ट वे में त तव्हां उन्हनि मायुनि सां ज़ुल्म थियूं कयो पियूं जेके वेचारियूं अॻ में दलदल में धिकिलियूं पियूं आहिनि तव्हांखे त अलाह जो शुकुरु आहे जेको असां आज़ादी आहे घुमण फिरण जी ॿाहिरि रेस्टोरेंट ते मुड़ुसनि सां गॾु वञी घुमो थियूं फिरो थियूं पर उन्हनि वीचारनि जो बि त सोचो नी तव्हां कहिड़ी औरत खे सपोर्ट था कयो पिया जंहिंजो माना को वीचारी खे कुझु मिलंदो ई न कॾहिं इन जे करे ॾिसो न हिकिड़ो दफ़ो ॿियो जेके छोकिरियूं कमेंट वॾा वॾा लिखनि थियूं पियूं उन्हनि खे मां हिकिड़ो ॻाल्हि चवंदीसांव त अम्मा तव्हां हिकु दफ़ो ग़लती कई आहे त ख़ैरु आहे माण्हू सुबुह जो भुलियल शाम जो घरु ईंदो आहे त उनखे भुलियल न आहे चइबो तव्हां हिकु दफ़ो भुलिजी वियो हाणे वरी चओ त हाणे असां कीअं पोइ हिते मोटूं त माण्हू चवंदा त तूं पहिरियों ग़लति हुई अड़ी ख़ैरु आहे खॾे में विझ हिन ॻाल्हि खे इन बुछड़ियुनि रननि खे छॾे ॾे जेके तोखे चवनि कुझु बि सही रस्तो हमेशह माण्हू अचे ऐं सुठो तरीक़े सां अलाह तव्हां ख़ुशि करे अलाह तव्हांखे हमेशह ख़ुशि रखे मां सदकू